हेलो। अरे, मैं ह रानी बोलत हंव। तैं कोन गांव में गे हस, मोला बताए घलो नइ हस। नया रायपुर में त आहंव रे, मैं तोर फोन भी लगा रही हूँ, तोर फोन ह बंद रहिस हवे। कइसन घर म गे हस रे? का काम करथे तोर घर वाला ह? बड़े घर में आहंव रे, टाटा बिरला कस लोहा कंपनी हे, बड़े बिजनेसमैन हरे। ले रखत हंव यार, अभी बिजनेस में लगे हंव। ये पुराना लोहा एना शीशी वाडल की वाडली। ये पुराने लोहा टीना शीशी वाडल की वाडली। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। कैसे कैसे लोग रहते हैं यार। ये पुराने लोहा टीना शीशी वाडल की वाडली। ये जी, ये कबाड़ी वाला। या, काय दाऊ, जय राम गा। जय राम, जय राम। चला घर डहर, बहुत काम हे। दुनिया में रहना है तो काम कर प्यारे। अरे, कौन सी काम कर बोल तो? ये बता न दाऊ, फेर काय काम हे गा? हमर पुराना मकान ला देखे होबे, उहाँ सब कापी, पुस्तक, पूरा कई प्रकार के लोहा उहा मिलही। कचरा बरोबर परे साले, ओला लेग जते कहत रहे होगा। लेगे बर तो लेग जाहूँ गा, लेकिन आज तो नइ बने, फुल हो गे गाड़ी। ले एक आध दिन आहूँ मैं। आबे भाई, भुलाबे झन, वो खोली ल खाली करना जरूरी हे। काबर मैं एक ठन बिजनेस सोचे हंव, बधिया पालहूँ कहत हंव गा। ले ठीक हे भाई, आ जाहूँ, आ जाहूँ। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। ले अभी रखत हंव मेहा 10 झन नौकर चाकर में से आज एको झन नौकर चाकर नइ आहे, सब काम बुता ल मोहिन करे ल पड़ही। कंट्रोल। ले त रे, मैं एक आध दिन आवत हंव तुंहर घर घूमे बर। ले रे, आए बर आबे ते ह, मगर एक बार फोन लगा लेबे, काबर कि हमन घर में रहन नहीं ना, दिल्ली मुंबई घूमे बर गे रहिथन। फेर तोर फेंकई चालू हो गे वो। अपन औकात ला काबर भूलथस वो? जइसन हस तइसन बताए कर कोनो ला। हाँ, त सब झन ला बता फिरत हंव कि मोर डउका ह कबाड़ी वाला हरे, इसे करके अपन बेइज्जती करंव मैं ह। एमा बेइज्जती का बात हे? अरे, ये त हमर धंधा हे, रोजी रोटी हे। हाँ, त ते देवार हरस, तेन कबाड़ी काम करथस ते, हाँ। देवार वाला कोई बात नहीं है, आजकल हर जाति का आदमी हर काम करत हे। वो सब ला मैं नहीं जानव। अगर आज के बाद ते काम ला नहीं छोड़बे, त फिर महू तोर घर में नहीं रहव। अरे, काम ला नहीं करबो, त खाबो पीबो काला हो? अउ वो सब ला मैं नहीं जानव। ले, वो सब बात ह बनत रही बाद में। ये सब सामान ला मैं उतारत हंव, ते खाना वाना होही त निकाल। नहीं बनाहूँ मैं खाना पीना, सबके डउका ह दारू पी के आवत, 2 किलो 3 किलो मछली मुर्गा लेके आवत हे, अउ मैं डेली डेली भाजी पाला म खवइया दिखत हंव तोला। तू नारी नहीं, पिशाचनी है, पिशाचनी। अरे, हमला गलत लागथे, दारू ह, मुर्गा ह, ते नहीं खावन। एमा का बात हे वो? अउ भाजी में त भगवान राजी हे। ओ सब ला मैं नहीं जानव, हम पड़ोसी घर खाना खा के आ गे हन, जा ते रांध अउ खा भाजी पाला में। कइसे बात करथस वो तें? कइसे बात वाले बात नहीं हे, अउ मोर हर बात ह सही होथे। अगर कल ते कबाड़ी काम म गेस, त फिर मैं घर छोड़ के चले जाहूँ। पागल औरत। काम नहीं करबे त खाबे का लेकर? अलकरहा गोठियाथे घर वाली हो, मत जा कहिके। चली जा। ये पुराना लोहा टीना शीशी बाड़ा। ये दे, ये दे। पैसा दे, पैसा दे एकरो। बहुत पैसा। पैसा बहुत। अतकी कन के एकर का पैसा आही बे? वही लेना है तो। नहीं आवे एकर मन के पैसा वैसा। चॉकलेट आही। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। बेकार है भैया, मैं तो टूट गया। अउ दे ना। चल बे, अतकी जान लाने हो, उधर किधर नहीं आवे। नहीं आवे, चलो। एक आध दिन आही, बदनाम करके। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अतका बात बोले हंव, बात बानी नहीं लगिस देवार गतल ला। आज तो महू रहिबेच नहीं करंव अउ जिंदगी भर के ले नहीं आवंव। खाली कर दिमाग में बस हे लोहा कबाड़ी कबाड़ी की चिल्लात रहिथे। भाई एवं बहनों, मैं नहा कर साबुन उबुन लगा कर पूरा एकदम फिट। ये बात ला कथो त मोला बदमाश बनत। अतका बात ला नहीं कही सकबे अपन के आदमी ला। तोर गाड़ी बइला अब्बड़ हदीद हदीद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। सोना। खत्म। ए सोना। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। कहाँ चल दिस यार? दिमाग खराब कर दिस। घर में ये आए नहीं आप? हमार घर के नहीं दिखा तो कहाँ गए देखे का? वो तो अभी चल गिस गा ओती पर बैग धर के। अरे, बैग धरे? भारी मिस्टेक हो गया सर। काबर तरसाए वो रानी, मोला बता दे तैं। काबर नइ रिसाहूँ गा, कभू मया नइ जाने तैं। पगली हो गए का वो? रुक तो। का होगे तोला? कैसे जा सकते हैं? कैसे नहीं जहाँ? तोला जे काम में जाबे मना करे रहे हों, कबाड़ी काम ला काबर करत हस? कहीं कहीं काम तो करे लागही, यहू में दू पैसा आवत का? ए, जब तक दूसरा काम नहीं कर मिलही ना, तब तक तो करे लागही ना। तब तक के चल भाई, बाद में मिलही तो भले छोड़ देबो, बात ला मान। छोड़ मोर हाथ ला, मैं जाबेच नहीं करंव, बोल दे हों ना। अरे बात ला समझ वो, चल। नहीं समझों मैं, हाँ, जाबेच नहीं करंव मैं। नहीं जास वो? मैं जाबेच नहीं करंव। अउ सुन मोर बात ला, मोर मइके जात हों मैं हा, अगर उहाँ ते लेगे बर आबे, त फिर ना मैं तोर नाम से ना पुलिस केस कर दूहूँ मैं हा। मोर दहेज के नाम लेके बहुत मारपीट करथे, बहुत लड़ाई झगड़ा करथे, इसे करके तोर नाम मैं लिख के मर जाहूँ मैं हा। गजब बेइज्जती है। मोला कर डारे बर्बाद वो, तोर का बिगाड़। काय रे, काबर रोको हाथ रे कान्हा? ए दे, तू तो है ना, ले लेने ला। चल बे, का मैं अभी धंधा पानी में निकले हों ते मैं पौवा ले ले कहात हे? त ले लेन गा, तोर थैली म आ जही। चल बे, थैली म आ जही कहात हे। हमर कोई इज्जते नहीं है का रे? ऐसे कही ना गा, तोर 2 रुपया का औकात नहीं है। हट बे, चल, जान दे मोला। तीन चार जगह पता कर डरे हों गा, कोई अपन लड़की ल दे बर तैयारे नहीं है भाई। काय गरीब होना बहुत बड़े पाप हे, तइसे हो गे। अरे मोला अति गरीबी रेखा घर वाला के लड़की चाही गा, मैं परेशान हो गए हूँ। ए दे कबाड़ी वाला आता तो। काहे दाऊ? कैसे काली आहूँ किधरे से नहीं आत रही, मैं देखते हूँ तोला। अरे काला बताओं दाऊ, मोर इहाँ खा तो निकल गे गा, कबाड़ी वाला बन नहीं रहा हूँ कहिके। झगड़ा लड़ाई सबे घर होथे भैया, मना के नहीं देखते तोला गा। अरे मैं काला बताऊँ गा, लेगे लाबे ते कई ठन केस में फंसा दूँ के भैया। 10 ठन केस लगा दूँ, दहेज में, वहेज में कहीं करके अंदर करवा दूँ के। ऐसे करना ते है गा, ते दूसरा लान। ते कहात हस गा, बाकी मैं हर दसों जगह पता कर रहे हूँ, नहीं मिलल धरत गा दूजहा बर। ये कन्हारपुरी गांव है ना, उहाँ जाबे अउ मोर नाव लेबे। नया रायपुर डहर ले जाबे अउ सुरुच परही ना, तोने मकान हरे ओकर। ते जाबे तहन मोर नाव लेबे न ते ह गा। अरे शादी बिहाव के मामला में थोड़ा बहुत झूठ बोल देबे। ऐसे बात है, ले ठीक है त। हाँ, आजेच निकला। दे महूँ ल पानी। तोर घर तो मस्त हे जी, कइसे छोड़ के भाग गे तोर वाली ह? अरे काला बताबे, किस्मत में नहीं रहिसे। ते हमर पापा ला पहिली घर वाले के बारे में बताए हस, ते सबो सही हरे जी? अरे ओला तो बहुत कम बता हंव, ओकर असलियत ये हरे कि ओहा पहिली घर वाली। कहाँ गिस ते पताच नहीं चलिस। ले कोई बात नहीं है जी, ते मोर किस्मत में रहे हस। चल मैं जल्दी से खाना बनात हूँ, तहन खाबो, होई? मोर गाँव में सब तीरथ हे हो। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? ये पुराना लोहा टीना से बाहर गया बादरी रे। के पैसा देबे गा एकर? चल बे, रापा वापा लूँ, गारी खवा दूँ का तुम्हार दाई ददा तीर? तोला कहाँ गा? चल बे, मैं नहीं लेवँव। खपड़ दँव का रे एला। बे, मारहूँ गाल लग फिर। ऐसे भी मैं दाऊ घर जात हूँ आज, काकरो नहीं लेवत हूँ। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। दाऊ, चल न फेर बताबे, वो दिन केहे तेला। ले जानते देख रहे गा, मोला का जाए लागही, दे देबे तोर मन के। ऐसे का, ले 500 दे दे मोला। देख भाई, मैं 500 दे देता हूँ, बाद में मत बोलबे फिर। अरे नहीं बोलँव मैं। माल तो 50 किलो ज्यादा निकलही, काबर कि मैं एक बार खिड़की डाहन ले झांक के देखे रहे हूँ ना, मोला पता है बिल्कुल। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। कोन हे गा? बॉयज, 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 वो आ रहे हैं। काय गा? कहाँ है कबाड़ी वाला? ले बेचे। अपने पास जो चीज है ना, वो दुनिया में किधर भी नहीं। वो डाहन घूमत हे गा। देख लेबे, मिलही त, नहीं मिलही, शाम कन आ जाबे। या, तारा लगे हे। दाऊ फोन लगाना था। हेलो दाऊ, यहाँ तारा लगे हे गा? तारा तोड़ दे गा। वो चाबी ला हमर बबा ह ले गे, मरिस तिहा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। मार के तेरी बहन को। हट बे। कौन है बे तू? ये खोली बिकट अंधियार दिखत गा। अरे यार, दाऊ फोन लगावँव। हेलो। अरे दाऊ, ये खोली पूरा अंधियार हवय गा। अंधियार है? हाँ। त उही कर चिमनी होही तेन ला देख जला ले, या ओहू में साले माटी से नहीं होही गे। ऐसे कर ना, वो खिड़की हावे तेन ला खोल ले। अच्छा। या, यहाँ पेटी वेटी सब दिखत गा? पेटी उटी हवे त ओमा कापी पुस्तक भराए होही गा। ओला सब ला लेगना चाहिए, एक ठन कहीं चीज ला नहीं बचाना है भैया। वो रूम में बधिया पालन करना है मोला, जरूरी है। अरे गुड्डू, आत रे। वो हमर जो घर ला देखे हो ना, हाँ। कबाड़ी वाला ल भेजे हँव। हाँ। अब ये केस ला दे दहू, हाँ। अउ पैसा दिही तो ला लानहू। हाँ। हैं? जा। अबे वो। आगे जी, या। ते कैसे पेटी वेटी धर लेस, वहाँ तारा तको लगे हे ओमे। अरे दाऊ घर के हरे, लेग जा बोलिस ना, मैं बताए भी हँव ओला। तारा लगे हे, पेटी हवय गा कहिके, त लेग जा सब ला, सब कबाड़ी सामान हे, कापी पुस्तक भरा होही, काय होही। अच्छा। चल ते मोला खाना दे, ओकर बाद में एला ते खाली कर ले। का साग रांधे? गोभी भाजी। गोभी भाजी? काली तो रांधे रहे सो पटवा भाजी, परन दिन घलो केहेच रांधे रहे चेच भाजी। फोकट में सब्जी हो जात त ओकर सब्जी लेबो जी। काली पड़ोसी घर ले मांग के आए रहे हँव, परन दिन खेत ले लाए रहे हँव। एक झन डौकी रहिस हे, जे कुकरी मछरी बिना नइ खाँव कहाय। अरे खाली रात दिन भाजी ल खवात, ले जला जल्दी देबे। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? ये कारी वो मन तोर मया म मोहागे। ए बिनवरे, महूँ तोर मया म मोहागे। चल तो दे, पेटी में का हे, तेला पहले निकाल के देखन। काय बाजिस वो? ताला तोड़त रहे हँव, पेटी में का हे, महूँ देखहूँ। ऊपर वाला जब भी देता है, देता छप्पर फाड़ के। अतका पैसा। ये पेटी वाला नहीं थी, समझ छोड़ दी। पूरा कॉपी पुस्तक के पैसा लागत हे, पूरा कॉपी पुस्तक के। या, ते कइसे पेटी वाला धर के आगे सो? सबे सामान परे हे वो। देख एमे का हे ते। अरे, मुझे चक्कर आने लगा। पैसा, कौड़ी, सोना, चांदी, दाऊ बताए लागही वो, नहीं बदनाम हो जाबो। इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगना है। पागल हो गे हस का? एला काबर वापस देबे? हमन खरीद के लाहन त हमर हो गे, अउ कोनो ल मत बताबे। नहीं, वइसे नहीं होय। ओला पता नहीं रहिस ना भाई, दाऊ ला। बाद में जान डरही त बदनाम हो जाबो हमन ह। ते एकर पैसा दे हस कि नहीं दे हस? 500 दे हमें ह। बस फिर, ओ कइसे जानही? जब पैसा दे डरेस त हमर हो गे। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। या, काय दाऊ? अब आएगा मजा खेल का। चला दाऊ, इधर बैठ जा। अच्छा। रुक, रुक, रुक। बैठ। बता। अरे, ते अइसने कर बुद्धि। अरे, मैं जाहूँ त कहत रहेंव दाऊ, हमर घर के मना कर दिस। रुक जा, मैं लावत हूँ। चूतिए हो तुम दोनों। रुक तो ते पहले। का बात हे दाऊ, मोला बता। 500 रुपया दे हो तो ठीक हावे, लेकिन अतेक दाऊ केस भेजवा रहे हो, एकर तो एको पैसा नहीं मिले मोला। अच्छा, ते केस के पैसा बर आहत दाऊ? मैं समझत रहे, मैं पेटी लाने हूँ ना, वो पेटी मा तो एक्कन दिमाग नहीं है, जा पहले केस के पैसा लान के दे। फेर पेटी पेटी कथस ते यार। पेटी में का करहूँ भैया, आजकल तो गोदरेज के जमाना है। अइसने ताय दाऊ। एक तुम ही लड़की बता है तो, लेकिन आज तक एक कप चाय घलोक नहीं पिया है। अइसने ताय दाऊ है, एक्कन दिमाग नहीं है। रुक, मैं चाय अउ नाश्ता दोनों लावत हूँ तोर बर। ले दाऊ, ये दे, 20 रुपया होइस तोर केस के। अच्छा, ठीक। या, कखन चाय बना दे सो? बिहनिया करके खादा खादा बाचे रहिस, तेमा पानी डाल के देत हूँ। बड़े आदमी सिट्टा पीथे। हैं? अउ ये रोटी घलो खा, 8 दिन हो गया, वो बसिया गे होही। तो चुपचाप लेग तो एला, जा ते लेग। ये दाऊ, ये दे चाय। अच्छा। अउ ये नाश्ता। हाँ। ला, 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 ला। क्या लाऊं? अभी मजा आएगा ना भिड़ू। ये अइसना चाय ठीक लगथे भाई मोला। कई झन गरीब मन ह तो कट कट लोट के शक्कर ल डार दे रथे। अउ ज्यादा मीठ नहीं पीना चाहिए, ये चाय ठीक है। या, रोटी घलोक एकदम मस्त है भाई। कजिए में कहीं कुछ हो, वो अच्छा ऊंचा वाला चीज डाल दे हो का? जोरदार लागत। या तोर बाबू कतका पान हे नोनी? थोड़ा थोड़ा जियत दाऊ। अच्छा, त ओला हाफ मर्डर तो नहीं हो गए होही? सियान हो गए हे दाऊ, एक आध टाइम बस खाथे। 10 साल ले हमर घर नौकर लगे रहिस गा बेचारा ह, भारी सीधवा आदमी हे। अउ वो ना बासी खाथे त एके चानी में एक बटकी बासी ल खा दे भाई। वो तो अभी तक के बासी खाथे दाऊ, नहीं खाऊं कहिबेच नहीं करे। वो काम घलोक अच्छा करे हो। आजकल तो पांच झन मिल के वो एके झन के काम ला नहीं कर सके हो। बाकी एके टन रसा रहिस ओला बीड़ी के, एक कड्डा ला तो सिरवाई देवे। काबर हाथ में बनाए तेकर सेती ओला पता नहीं चलत रहिस। बीड़ी ला तो अभी तक पीथे, छोड़ेच नहीं है। ले ठीक हे, मैं निकलत हूँ, आय। अउ आबे दाऊ। अउ वइसे कर, तिहार के दिन अउ रांधहू ना इसने रोटी पूड़ी तो बलाहू भाई, वो अच्छा लागिस मोला। अइरसा रांधबो कहिके सोचत हन। अइरसा रोटी तो मोर फेवरेट रोटी वो हो गए। ओला तो मैं तीन चार प्लेट लग झेल दूँ मैं तो। भारी मिस्टेक हो गया सर। ले अच्छा, मैं निकलत हँव। ते खड़े खड़े काय सोचत हस? अरे बदनाम हो जाबो, पुलिस उलिस हो जाही, अतेकन पैसा कौड़ी सोना चांदी काय करबो बता तो। ते नहीं जानस, अब हमन इहाँ नहीं रहन, हमन मइके डहान सस्ता सस्ता में जमीन लेबो, घर बनाबो, ओही डहान रबो। चल जल्दी जल्दी सामान वाला पैक कर। किस्मत के खेल निराले मेरे भैया। पुराना कहावत सही हे बहिनी, नारी के चरित्र पुरुष के भाग्य ला कोनो नहीं जाने। कबाड़ी वाला रहिस हमर घर वाला। पुराना लोहा टीना से वो आड़ल के वो आदमी ले। कहना क्या चाहते हो? तोला का होगे? ते दिन रात खाली कबाड़ी के सपना देखत रथस। अब ते लखपति बन गे हस, लखपति। जा, बिहनिया होगे, खेत डहर घूम के आबे। साला दिमाग में एकदम बस गे गा। आज 10 साल से करत रहेंव ना कबाड़ी धंधा, बीच में दिमाग में बस गे। ले जल्दी जात हँव। यकीन होय बर तो महूँ ल नहीं होवत हे। कहाँ इहाँ नौकर के बेटी, अतका अमीर हो गेन कि हमन मन नौकर लगा सकथन। पानी लाबे तो मोना। अउ दव का पानी जी। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। मोना। एला का होगे, कइसे चक्कर आ गे? ते हर ते अति। का होगे, ते काबर अकरहा चिल्लात हस, जानो मानो कुछ होगे तइसे। तोला मैं पानी मांगे हंव, त मोला पानी काबर नहीं देहस? अउ ये लान के देवत मोला पानी। ते कइसे बोलथस जी? ते का जानबे एकर बारे में, कतना तकलीफ भोगे हे तेला? बचपन के सहेली हे, साथ में पढ़े हन। एकर बारे में मैं नहीं जानंव। अच्छा? शादी होके चल दे रहिस हे, एकर डउका भारी दरुहा। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। अइसे कोई दिन नहीं हे जेन बिना मार खाए बिचारी रहे हो। हे प्रभु, हे प्रभु। अतका हरामी रहिस एकर डउका रोगहा। ले ओ सब बात ल हटा बहिनी, रहन दा। ते चुप रह निया, ते बताए हस तो बता दूं, हकीकत यहू ल पता रहना चाहिए ना। अउ ते का मोला बताबे, चुपचाप निकाल, नी रखना हे हमर घर में एला। बात ला पहिली सुन, एकर डउका रोगहा ह बिचारी ल 3 दिन ले लांघन रखे अउ अपन चार बेर खाए। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? आखिर में नहीं सह पाइस त बिचारी का करही, घर ला छोड़ के निकल गे। ले न बहिनी, कतेक बात ला बताबे, जउन होना रिहिस तेन होगे। नहीं, पूरा बतान दे ना। अउ कतेक का कहानी हे, चल पूरा बतान दे, बताओ। ते रो डरबे जी, पूरा कहानी सुनबे त, अभी त आधा ल बताए हंव। अरे कहना क्या चाहते हो? मइके में एकर भाई भौजी के भारी दुख, थक हार के काय करही बिचारी, मरे बर जात रहिस। अच्छा। धन तो मैं हा एला देख परेंव। अब मोर घर में रहिबे कहिके लाने हंव, हमरे घर में रही ए हा। नहीं, नहीं, मैं नहीं रख सकंव एला। दू चार पैसा दे अउ जल्दी एकर बिदा कर एला। तोर दिमाग खराब हो गे हे, बिदा कर कथस। बचपन के सहेली हे, साथ में पढ़े हन, एकर गांव हमर गांव लगे रहिस। वो सब ला मैं नहीं जानंव वो। निकाल मतलब निकाल एला। ते कइसे बात करथस? स्कूल में एक ठन बिस्किट रहे, तेला आधा तोड़ के मोला दे बिचारी हा, तोला बिल्कुल दया नहीं लागे? ओला 5 पैसा वाला बिस्कुट खवाए ना, ते ओला 10 वाला पतंजलि बिस्कुट खवा दे। अब बिदा कर, फेर नहीं रखना हे, आने नहीं रखना हे। त ठीक हे, निकलही त महूं निकलहूं, मैं एला नहीं छोड़ंव, महूं जाहूं एकर। अब बोल, अब बोल। यहीं पे रुक जाओ। अब मैं तोला कइसे समझावंव? कतको औरत ह घर ला बर्बाद करइया होथे, वो बात ला समझ। भइगे, अब चुप रह, औरत के बारे में ज्यादा बुराई मत कर, अब मैं नहीं सुन सकूं। अब तिही पछताबे वो बाद में, मैं कतेक ला समझांव, अब तिही जान। ए, तू चुप रे, चुप। एकर बात ला बुरा मत मानबे बहिनी। मैं काबर बुरा मानहूं दई, मैं बिल्कुल बुरा नहीं मानंव। पहिली बहुत सिधवा रहिस, फिर काय करबे, अभी अभी चिड़चिड़ा हो गे हे। कंट्रोल। एकर चिड़चिड़ापन के कारण का हरे? एकर पहली घरवाली पूरा मेंटल रहिस, पूरा दिमाग गोलमाल रहिस। ये का रामायण सिराय नहीं, महाभारत चालू कर दिस गा। बेचारा बहुत दुख सहे, वो ह तो बही भूती बरोबर गली गली खेत खार घूमत रहे, इही खोज खोज के लाने। चुप ना वो, फेर कहाँ के बात ला कहाँ खोल देस, हटा सब बात ला। तिही त बताहस का? तिही ल तो बतावत हंव। हमर बाबूजी ला अलग बताहस, मोला अलग बताहस। ओह त काकरो जूठा ल खा ले, कचरा घुरवा म परे रहे, तहू ल बीन के खा डरे। का करबे बहिनी, नरवा ढोड़गा म पड़े रहे, तहू ल खोज के लाने हंव कथे। अब ले न हटा न वो, तहूँ कब के बात ला धरे रहिथस। ते चुप ना, मैं बतात हंव। एक दिन के बात हे बहिनी, आधा रात के बात हरे कथे, कहाँ गिस ते आज ले वापस नहीं आइस, तब मोला बना के लाने हे। माँ के, तेरी बहन का। भाई के मैं जात हंव बस्ती डहन घूमे जाहूँ, तोर बात के देखे मोर दिमाग गोलमाल होवत हे। ये सब करने आए थे। दिमाग तो गोलमाल होबेच करही जी, तोर कहानी अतना दर्दनाक हे। चला बहिनी, हमन अंदर में बैठबो। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। सुन तो जी, मैं मइके जाते हंव, 4 दिन रहि के आते हंव। अच्छा, हमको सिखा रिया है? काबर मइके जाबे वो बिना मतलब के? ए, जात हस त फिर जात रह दीदी, अब्बड़ दिन होगे नइ गे हंव कहिके बोलत हस, आबे आराम से रह के। ए चुप रह, पूरा खेती खार के काम बाचे हे, अउ मइके जाही? ले मैं जाहूँ, मैं सब काम ला जानथंव, ते टेंशन मत ले। बने त कहाथे एहू ह, पहिली घलो त इसने बोले रहिस, सबे काम ला करहूँ कहिके, तभे त लाने हंव घर में। बात ला नइ समझस वो, खेत खार ले आथंव, सुबह के गे शाम के, गोड़ हाथ दरद करथे, दबाए लागथे, जानत हस। ले न मैं दबा दूँ, जब तोर घर में रहत हंव त फिर अतना नइ कर सकूँ? ए चुप रह तो, हमर मियाँ बीबी के बीच में जबरन के लफ लफ मत मारे कर। ते चुप रह, बात ला समझस नहीं, कतका प्यार से बोलत बेचारी ह। अरे ते नइ जानस वो, एकर प्यार के चक्कर में बाद में कतका तकरार होही तेन ला मैं जानहूँ। मैं कुछ नइ जानंव, मैं जाहूँ मतलब जाहूँ। अरे जा। ले चल ना, त फिर तो गोड़ हाथ पिराथे कहिके, तभी दबा दूँ मैं। दिमाग खराब मत करते हैं। ले छोड़ ना जी पुराना बात ला, उही बात ला धरे हस ते अभी भी। बड़ा गोड़ हाथ दबा देहूँ कहाथस। का का बोले ते मोर बारे में? कति दिन मैं तोला दारू पी के मारे हंव तेला बता तो। तहूँ त केहे हवस मोला कि बही भूती हरे, कि काकरो जूठा काटल खात, अइसे करके। मैं कब काकर जूठा काटल खाय हंव? अउ कति मेर पगली रहे हंव मैं ह? ले चल, ओ पुराना बात जौन होइस तौन होइस, मैं तो कहीं नहीं कहात हंव ना। ले चल, तोर हाथ पैर ला दबा दे। चल ना खोली में, तोर हाथ पैर ला दबा दूँ मैं ह। बड़ा हाथ गोड़ दबाहूँ कहाथस। खेत जाना हे मोला, बनिहार नहीं मिलत हे एक तो। रुक त महूँ जाहूँ, मैं का करे जाहूँ घर में अकेला। मोर मया ला कर ले कबूल, मैं तोर मोंगरा रानी। ए दाई, मैं गिर गेंव दीदी, देख ना जी, हाय, मोर गोड़ टूट गे वो। अरे यार, देख के रेंगे तको नहीं सकय। ये फंस गया सीएम। कइसे करत रहे वो? देख के रेंगे तक नहीं सकस। मैं तो गिर गे हंव, उठा ना जल्दी कन, मैं रेंगे नहीं सकंव, मोर पैर एकदम दरद देवत। उठ। मैं उठे भी नहीं सकत हंव रे। मैं नहीं रेंग सकत हंव जी, मोर चक्कर आवत, उठा के ले। मैं कहाँ उठा सकूँ? चल उठ, कोशिश कर। तोरे मया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। गाँव म तोर जमीन बेच डरेस का? उहाँ बेच बेचा के इहाँ आ गे हस, इहाँ बढ़िया के जमीन ले डरेस, खेत ले डरेस, ओ घर बना डरेस। हाँ, हाँ गा। उहाँ हमर पुराना खानदानी जमीन रहिस हे, बिजनेसमैन तको हरन ना, पूरा हमर खानदान बिजनेस करत रहिस हे। अच्छा, तोर बिजनेस ला छोड़ के इहाँ कइसे आ गेस गा? अरे, वो साइड जलनखोरी जादा हे गा, काय करबे? हाँ गा, सब तनी तइसने हवय। नाम का हे गा? मैं अभी तक नहीं जाने। मोर नाम उहाँ पूरा बाबू रईस के नाम से जानथे गा। हमर बाबा बहुत बड़े बिजनेसमैन रहिस गा। हाँ। अउ बुधारू, तोर कबाड़ी धंधा बने चलत हे? एला कइसे ते बुधारू कथस जी? अरे, हमरे गाँव बुधारू हरे, कबाड़ी धंधा कर। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। कइसे बुधारू, बता। चल बे, बोनस में नहीं जाना। कइसे कथे गा, मोला समझ नहीं आवे। अरे तोला पहले बताओं ना, जलनखोरी जादा हे। हाँ, बस कुछ भी बोलत हे। चल यार, मैं निकलत हूँ घर में। बस, हवा निकल गई। ते गाँव काकर घर आथस जी? ये ह तो मोर नानी गाँव हे। भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया। कहाँ चल दे रहे हो तुम? देखा तो हाथ पैर ला दबाओ, थक गई काम करे करके। ते पहली मोला जी कहे बर छोड़ तो, का मैं तोर घर वाला हूँ? तुम खाली जी जी कहत रहिथस हर बात में। हाँ, तो फिर का है, सही बता दे। नहीं, मैं तोर घर वाला हूँ का? हाँ, तो घर वाला नहीं हो, फिर का है? मैं तोर घर वाला हूँ, जा। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। बड़ा अजीब है भैया, अपने मन से गिस हे, अब कुछ न कुछ बोलत रहिथे जबरन के। बता तो हाथ पैर ला दबाना है कि नहीं दबाना है, लास्ट बार पूछा था मैं, सोवत नहीं रहा। ये फंस गया सीएम। अरे मुझे चक्कर आने लगा। ले चल भाई, जिद करत हस ते, थोड़ा बहुत दबा दे। अब आए ना लाइन पे। ये सुन ना सोना, अब पैसा के कमी नहीं है, चल गार्डन वार्डन घूम के आथन दोनों झन। गोलमाल, गोलमाल, जेती देखा ओती हवय गोलमाल। गोलमाल, गोलमाल, जेती देखा ओती हवय गोलमाल। टूरी करत हे गोलमाल, टूरा करत हे गोलमाल, बिगड़े हावय सबके चाल। गोलमाल, गोलमाल, जेती देखा ओती हवय गोलमाल। गोलमाल, गोलमाल, जेती देखा ओती हवय गोलमाल। आजकल के माहौल ला देखथंव मोना, सब नशाखोरी में हवय वो। लइका लागे ना सियान जी, सब बिगड़े, सब दारू गांजा पी। लगथे मैं बाप बनने वाला हूँ। सुन ना जी, एक ठन खुशखबरी हे। का खुशखबरी? मैं माँ बनने वाली हूँ। मैं बाप बनने वाला हूँ। ते बाप बनने वाला है? माँ बनने वाला हूँ यार। ते कैसे माँ बनबे रे? तोर तो डौका नियन कहीं चरकट। भगवान दिही तेन हम काय करबो ते, ते एकदम अलकरहा बोलत हवस। तोला एकरे बर रखे हो रे? काय पतरी में छेद करत हस, आवारा चरकट बेसिया। ते चरकट ते बेसिया, ते हा लंपट ते बेसिया, मैं तोर संग में नहीं लागत हूँ ना, मैं तोर झगड़ा नहीं करत हूँ, ते मोला काबर कहत हवस? वैसे भी पहली बिहातात मैं हरों ना, ते माँ बड़ा हा डौका वाली हो हवस ते हा। तोर का पहली डौका रहिस हे? वो तो डौका मंदवा रहा, दरुहा रहा, मारे पीटे ना तोला। जब देखबे तब खाली झगड़ा करत रही बेसिया हा। एकर मुंह नहीं लागेंव किथों, एकर मुंह नहीं देखेंव किथों, तब तो देखेच ला पड़ जथे। चल निकल रे, चरकट नहीं तो गिला गिला के मारिहूँ। ते का सोचत हस? बने कहत हस, मैं माँ बनने वाली हूँ, ते बाप बनने वाला है। हाँ, सही कहत हूँ, सही कहत हूँ, सही कहत हूँ। भले मैं सपना देखत रहा, लेकिन हकीकत तो ये हरे, रामायण अब खत्म, दूसरा पार्ट में महाभारत चालू होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये बड़ी अच्छी बात कही आप।